देवता मन जाबो कहाथे बरात। भूत परेत मन रोए लग गे, "मालिक, जब हमन ला लेगनाच नी रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे, शिव जी कथे, "ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी ही, तइसने मोर बर यहू मन सम्मानी ही भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं।" कथे, विष्णु जी उसने कहे, "महाराज, नी लेगन कहे।" त एक काम कर ना यार, कइसे? ए शादीच ला कैंसिल कर दे, तमाशा खतम कर। शादीच ला कैंसिल कर दे, अउ दूल्हाच नी जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही? खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे, तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नी करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के, कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करे हो। अब मैं नेवतहा नेवते हंव, तेला नी लेगों कथो, ते